प्रयाग क्वीन। बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। महूँ एकदम फर्स्ट क्लास, एकदम बिंदास हवो, काबर कि आज हरे अनंत चतुर्दशी। आज तो बहुत ज़्यादा मजा आने वाला है, काबर कि आज गणपति बप्पा के विसर्जन है, तो सब कोती झांकी निकलही। तभी बिहने ले विघ्नहर्ता के पाँव पर के मैं आगे घर। वो आज हमर घर नाश्ता में बने रहिसे मोर आलू पराठा, मोर दाई के हाथ के आलू पराठा खा के मजा ही आगे। त एकरा मैं खात हूँ, बहुत ही ज़्यादा मस्त बने रहिस संगवारी, जेला खा के मोला ऐसे लागत रहिसे कि मैं अपन दाई के हाथ चूम लव। गौकिन एकदम मस्त बने रहिसे। सुबह सुबह आप मन ला नाश्ता में आलू पराठा मिल जाए, फिर तो जन्नत ही जन्नत है। फिर गरम गरम नाश्ता करके गणपति बप्पा के दर्शन करके मैं चल दे रहे हूँ कॉलेज। कॉलेज ले आए के बाद बाबू के एकरा मस्का लगाए के चालू हो गए, काबर कि ओला पता है ना कि मौसी आथे तो कुछु न कुछु लाथेच, त एकरा लाए लागथे ओकर बर। ओहा त महूँ ओकर से रिश्वत लेवत हो एकरा। मौसी आगे बोल दे तो, मौसी आगे बोल। हाँ, पहले अब्बा देबे, अब्बा दे, अब्बा। Thank you बोल, thank you बोल, इधर देख के, इधर देख के thank you बोल। Thank you. दे चीरो, चीरत हो दे, चीरत हो दे। त संगवारी देखो, मैं हो गया तैयार, मोर संग में वो त्रिगन घलो हो गया तैयार। आधा झन मन वो साइड खड़े हेवे, वो अभी हमन जाबो झांकी देखे ल। कहो नहीं? हाँ, झांकी देखे बर, झांकी देखे ल। तो अभी हमन देख ना, बुला तो ऐसे ऐसे भर करत कैमरा में कुछ बोलना चाहिए ना। तो अभी हमन जाबो, आप मन ला दिखाऊं, ठीक है? हमन नया पारा के झांकी और गणेश विसर्जन, ठीक है? तो चलो बने रहो। ये दई कान पिरा गे रहिसे, अभी ये देखो, पूजा, साक्षी, रोशनी। त संगवारी हो, अभी होगे रात के बेरा, वो अभी मस्त झांकी निकलने वाला है सब्बो जगह के। पूरा हमर नगर भर के सब्बो झांकी ला दिखाऊं, गणेश झांकी, आप मन ला बहुत ज़्यादा मजा आही। और ये मन ला डांस करत देख के संगवारी हो, महू ला अत्ती डांस करे के मन होत रहिस, लेकिन ए साल हमन ला डांसे करे ला नहीं मिलिस बिल्कुल भी संगवारी हो। त देखो एकरा कितना मस्त माहौल हेबे, अउ अतका भीड़ रहिस, अतका भीड़ रहिस, अतका पब्लिक लागत रहिस, जानो मानो का बताओ कि अतका पब्लिक सही में हमर नया पारा में रथे, ऐसे करके अतका सारा पब्लिक मोर छोटे से नया पारा में हमाथे गए। त सब्बो लइका सियान मन ह मस्त रेंगत रेंगत आत रहिसे झांकी देखे बर। अउ आज हमर यहाँ लोक प्रयाग के कार्यक्रम भी होने वाला है, तेकर सेती तो देखो एकरा सब कोई मस्त डांस करत करत जात, लेडीज मन भी। अउ एकरा चलत रहिसे देवी वाला गाना, वो लागत रहिसे कोनो चढ़ घलो गे रहिसे। अब एक झन दादी है तो अपन नाती ला कंधा में पा के लेगत रहिस संगवारी, तेकर सेती ना दादी नानी के मया ना सबले ऊपर रथे। और देखो कतना हर्षोल्लास के साथ सब कोई विदा करत हे गणेश जी ला, कतना मजा आथे बे। तो चलो आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो। गाना बजते ही खुशी देखा तो संगवारी एक्साइटमेंट के मारे कूद पड़ के नाचे लग गे। एक ठन इतिहास गवाह है संगवारी, जब भी दर्शन करत रहबे ना, कुछ चीज अच्छा सही आए ही रथे कि रोड में ना ट्रैक्टर अउ ट्रक मन रेंग देथे। देखो ना, इसनेच होथे हमेशा मोर साथ। गणेश जी के वीडियो बनात रहे हूँ, ट्रक आगे आगू में, ट्रैक्टर आगे। गणपति बप्पा। तो वहाँ पे जाके डांस तो नहीं कर सकत रहन, तेकर सेती यहीं पे बैठ के मजा लेते रहन, खास करके जब ये वाला गाना चले। ज्योति म्यूजिक अच्छा गाना चला, दूर दूर तक फेमस है। काली माता कलकत्ता वाली। देखते देखत अतका अच्छा माहौल बन गे संगवारी हो, अतका भीड़ हो गे, अतका भीड़ हो गे, अतका भीड़ हो गे, का बतावंव संगवारी हो। देखो, गुलाबी कलर के कागज छितात रहिस, जेन ला लइका मन इतना संतुष्टि से बिनत रहिस, ओमन ला का खुशी मिलत रहिस, ओला उही मन जाने। त मैं कहेंव, "पैसा नोहे लइका हो," कहिके, त महूँ बिने लगे कि ओमन ला का खुशी मिलत हे। त एकर मैं बिना देखे कोंटा में नाचत हे। फिर से हमन ला साक्षात विघ्नहर्ता के दर्शन हो गे श्री राम जी अउ सीता के रूप म संगवारी हो। अउ संगवारी हो, हर गणेश जी के पीछे एक डीजे रहिस हे, जेमा ना अति मस्त बढ़िया बढ़िया डांस करत हे सब कोई। अउ कोनो मन तो कंधा म चढ़ के डांस करत रहिस, काकरो कोन जनी ओमन ल पिरात रहिस हे कि नहीं। अउ देखो, कई झन मन तो चुंदी ल एकरे सेती बढ़ाए रहिथे, लागथे झूपे बर, काबर कि आज के दिन झूप झूप के नाचे म मतलब जे मजा आथे ना, वो कोई दिन नहीं आए। तो ओमन चुंदी ल एकरे बर बढ़ाए लगथे। हमन ह बहुत देर के आके बैठे, लेकिन एको ठन आत नहीं रहिस हे गणेश जी ह। लेकिन जब आए के चालू होइस ना, त इतना सारा झांकी आइस हे लाइन से, त एमन भी लाइन से लगातार कतारबद्ध होगे, खड़े होगे। अब देखो ना संगवारी, ऐसे लाइन लगा के खड़े हे एमेर। अउ एकर एक झन भौजी घलो खड़े, जे किहिस हे बे हाय कर देवा कहिके, त हाय करत हे बे भाभी ह। अउ देखो संगवारी, अतका भीड़, अतका भीड़, अतका भीड़, ए करा मोला सबसे ज्यादा मजा सब कोई अतका मस्त मगन होके झूप झूप के नाचत रहिस हे। खैर, झूपे के तो मन एकरो रहिस हे, पर बेचारा के बाल अभी ओकर पास ही नहीं रहिस हे, तो कैसे झूपतिस? खैर, आप मन एंजॉय करो। Three, two, one, let's go. फिर संगवारी हो, मोला साक्षात चंद्रयान 3 वाला गणेश जी के दर्शन हो गे, अउ जेकर झांकी बहुत ही सुंदर मनमोहक लगत रहिस हेबे। अउ मैं का देखेंव, अरे ओमा त लड्डू घलो बंटत हे प्रसाद में, त मैं का पीछू पीछू चल देवंव झांकी के प्रसाद झोंके के नाम से। लेकिन मैं अकेले नहीं रहेंव, मोर पाछू अतना झन रहिस हे कि प्रसाद लेत दे म मिलिस, अउ प्रसाद झोंके हमन फाइनली आ गेन ए करा। त मैं कैसे पीछे रहतेंव, त मैं वीडियो बनाए के नाम से चल देंव, प्रसाद घलो पा गेंव, प्रसाद बर पीछे थोड़ी ना रहंव। एक अउ इम्पोर्टेंट अउ अति महत्वपूर्ण वाली बात संगवारी हो, हर डांस ग्रुप में, मतलब ऐसे डीजे डांस वाले भीड़ भाड़ में ना, एक ना एक डांसर ऐसे रथे, जेन ह ना साक्षात ना प्रभु देवा कर ले डांस सीख के आ रथे। यकीन नहीं है ना आप मन ला, खुदे देखो, ये भाई साहब के डांस देखो। हमर छत्तीसगढ़ के प्रभु देवा ले कम है का? नहीं है ना। भाई, 150 रुपया देगा यार, अच्छा नाच रहा है। संगवारी हो, फिर मोला ओ वाला झांकी के दर्शन होइस हे, जेमा गणेश जी के साथ साथ राक्षस दानव का देवा वो घलो रिहिस हवे। काबर कि वो भगवान है ना शिव जी के रूप में, अब शिव भगवान तो हरे ना भूतवा परेतवा के राजा, त जेन राक्षस जे बने रिहिस ना, ओकर हाथ म डारा खोंचाय रिहिस हे, का डारा तेला नहीं पता, जेकर सेती ना वो एक झन लइका बैठे रिहिस ना, ओकर मुड़ी में बार बार कोचकात रिहिस हे, त ओह निकाल दे रिहिस हे। फिर ओकर बाजू वाला लइका है ना, "अबे रख ओला, रख, रख" करके चिल्लात रिहिस हे। दोनों के बीच में लगत रिहिस हे कि भीषण युद्ध चालू मत हो जाए। अब मैं देखत रहेंव कि ओकर हाथ कइसे हिलत हे, अपने अपन नहीं हिलत रिहिस ओकर हाथ दादा, बाजू पीछू में मेहनत लगत रिहिस हे, पीछे में दू झन बेचारा मन बैठ के कपड़ा ला खींचत रिहिस हे, तब ले दे के ओकर हाथ ह हिलत रिहिस ऐसे ऐसे। अउ वो देखो राक्षस ला घलो कतका हंसी आवत हे, जब ओकर मुड़ी कोचकावत रिहिस ऐसे, बेचारा परेशान हो गे रिहिस। कई ठन डीजे में इतना भीड़ रहिस, इतना भीड़, लेकिन ए वाला डीजे में भीड़ नइ रहिस। ऐसे लगत रहिस जानो मानो दू चार झन बस ला लाए किराए में नचवाए बर। अउ कई झन मन, जे मन एकदम नाचे के मरत, लेकिन ओमन ला नाचे ल नइ मिलिस, त ओमन नाचे बर आइस। फिर हमन आगेन झांकी देख के ए करा प्रोग्राम होत रहिस ते करा, अउ सब कोई मेरा बैठ के एती ओती देखत हे, काबर कि ना अभी प्रोग्राम चालू हो रहिस हे, ना झांकी आत रहिस हे। त का कर रहे, हमन बैठ के मोबाइल चलात रहे। संगवारी, अभी बजत हे रात के 12 बजत रहिस हे बे, अउ हमन बैठ के भी प्रोग्राम देखे। तो फाइनली हमन ला कुर्सी घलो मिल गे। त एकदम भुइयां में बैठे बैठे गोड़ पिरा गे रहिस हे, तभी हमन कुर्सी में बैठ के मस्त आराम से प्रोग्राम के मजा ले हवन। अउ लड़की मन कहीं भी बैठ जाए, चुगली तो नहीं छूटे, तेकर सेती मैं एकर कान में फूस फूस का बतात हूँ। तो चलो आप मन ह प्रोग्राम के मजा लो संगवारी हो। त संगवारी हो, मैं प्रोग्राम के ज़्यादा वीडियो नहीं बनाए हूँ, काबर कि मोला खुदे देखे के मारे से मोर मोबाइल घलो बहुत गर्म हो गे रहिस हे बे। अउ संगवारी हो, हमर यहाँ आए रहिस हे लोक प्रयागराज के कार्यक्रम वाला मन ह। अउ मोला ना एकर प्रीतम सॉन्ग ला देखे के बहुत मन रहिस हे लाइव, काबर कि मैं एको घाव देखे नहीं हूँ, लेकिन मोला किस्मत खराब, जब मैं गे हूँ ना तो सबो कार्यक्रम हो चुके रहिस हे, बस दो तीन ठो आखिरी में बचे रहिस हे बे। अउ जेन ला मोर देखे के मन रहिस हे वो वाला कार्यक्रम कब के हो चुके। वीडियो इतनी अच्छा नहीं बनत ना। मैं हा तोरे जगह आवत रहे हूँ। का बर सरजू, का बात हे? कजरी, मैं हा तोला ननपन ले बड़ मया करथों। यहाँ पे ना संगवारी हो, बीजेपी युवा मोर्चा की तरफ से सब कोई ला स्मृति चिन्ह मिलत रहिस हे बे, जतना गणेश झांकी वाला रहिस सब कोई ला। अउ प्रोग्राम देखत देखत पता नहीं कब 12 से 12:30 हो गे, पता ही नहीं चलिस हे बे। अउ एकरा बोले रहिस हे कि ये आखिरी कार्यक्रम हे ऐसे करके, तो ये वाला कार्यक्रम होए के बाद सब कोई उठे ला लग गे, खड़े होए ला धर लिस। अउ महू एकरा आँखी रमजत हूँ, काबर कि जाए के बेरा हो गे, सब कोई एकरा जावत हे, हमू मन जावत हन। त बस आज के वीडियो ला बस अतकी दूरी रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा। जावा सुता, सब कोई सुते बर जावत हे, आप मन भी जावा।